तेज हयाती। आशमा गाली बिहार छो बाबरा सिंह शामिर पे वने केरो शबीर अञा नाहे पुॼो, फोन त करीस आहे किथे? जैसा शामिर खान तो फोन ही कोन थो खणे। इन छोरे रोशो जो त नंबर मिला। काथे हो रेसे वारो कर सरदार शाह जमान चित्तो दी पिया शमीर के सब टोड़ा टोड़ा मारी छॾियो थई। हल बार से रे शमीर बजण जो बा घोड़ो आ। अरे हेॾे तव्हां आहियो किथे? गाल के बकड़ सकड़ ॾेई छो थो ॻाल्हि करी? रेसे खबर ही ना आहे बा कच्चे रस्ते ते पर ॾिसां तो सिर बचाए अचां तो। खेर ता है ना वैसा केरू खेर ना है। सरदार शाह जमान शामिर के मारण ला ट्रोड़ाए पे थो। केरू देर न कर, हल त हलूं, किथे मथा छोरो मार जी न पवे। उठ बाबल साईं हथियार मुखे दियो ता हली गाड़ी में वे। न आशमा न कमीने मुझे पुट के मारियो आ। मां इनके चीरण चली दिलावर के फोन कर तो फौरन तची पहुंचे। शमीर के जीरो ना है छड़ो। बाबल साईं हथियार मुखे न न आशमा बाबल साईं मुझी गाल मन्यो हथियार मुखे दियो। तमा हली गाड़ी में वेहो मां दिलावर के फोन किया तो। लगे तो शमीर इता निकरी वियो। दिलावर साईं शमीर के चारई पासा गोलियूं था थी सके तो वो अञा न निकतो हुजे। दिलावर साईं मुंहिंजी सलाह आहे त हिन पासे ता हलूं। तमा टई एडा वन माए मजर इन पासे ता ठीक है ना? ठीक है दिलावर साईं, असां टई हिन पासे ता आहियूं, तव्हां हिन पासे। ठीक है हाणे वञो अच मजर। ही छा पियो ॿुधां शमीर? तो शाह ज़ेब जो खून कयो हो, वरी तू शाह ज़मान खे वञी साख ॾेई आयो आहीं। अरे हेॾे मरन ते मरी वञी आ, पर कूड़ो कसम न खणी आ। मामा साईं मु चाचा साईं के सच्ची साख ॾिनी आहे। वो शाह ज़मान तोखे छो पियो ॻोल्हे? शाह ज़मान जो दिमाग़ त ख़राब नाहे थियो त तोखे ॻोल्हींदो पियो थिए। तोखे खामखा मारींदो, पक्की हुनखे का साबिती मिली हूंदी। मु शाहज़ेब के नाहे माराई ऐं मु सरदार शाह ज़मान के इहा ई साख ॾिनी। हा बाक़ी शाह ज़मान जे पुट शाहज़ेब के मारण जे लाइ पैसा जरूर ॾिना। मामा साईं मु शाहज़ेब के मारियो नाहे, पर मां शाहज़ेब के मारायो आहे।
ऐं इहा ख़बर आहे चाचा साईं खे पइजी वई आहे ये तोखे पैसा खर्च करणा ई हुआ इन शाह ज़मान खे मारिया जेको असांजे मथे जो सूर आहे। शाह ज़मान मरी पए हां त पोइ शाह साहिब खे मारण को बि वॾो मसइलो न हो। बसि मामा साईं इहा भुल थी वई मूंखां। को बि तूं फिकर न कर शमीर, शाह ज़मान सां मूं ईंदासीं। मामा साईं हाणे इन शाह ज़मान जो वारो आहे। ठीकु आहे ठीकु आहे, थोरी आराम कर, मां कुझु सोचां। या तो वारी भेण बीमार न है, बीमारी जा मकर कया थस, घुमण जा बहाना खपनस बहाना। चाची अदी मीना घुमण चाहे त केस रोकण वारो केर आहे? बिना बहाने करण जे भी अदी घुमी सके थी। एड़ो हाशिम भी भलो न है जो वते मायूं घुमाईंदो। इहा खबर मीरा के बाए। इने ममड़े के आहे इश्क जी बीमारी। दिलावर सा अज परणाए छडियो न त सुख सा वेठी हुंदी। चाची खुदा जे वास्ते जेकॾहिं कंहिंजा ढक ढके न थी सघे त उन्हनि ते इल्जाम त न हण। मीरा जेकॾहिं अदा दिलावर सां शादी करण चाहे हां त शाज़िब सां निकाह छो करे हां? तब समझा थी या ते हिन ममड़ीअ जी चाल हुई जो शाज़िब सां शादी करे हुनजी सॼी मिल्कियत हड़प करे वञी दिलावर सां शादी करे सॼी उम्र ऐश कयां। चाची ॻाल्हाइण में त तोखां वकील बि न खटंदा, ॻाल्हाइण जी त वॾी सगी आहीं। इहा ममड़ी भी मीरा खुश थी हुई ते दिलावर सां गॾिजी शहर घुमी। पर सरदार शाह ज़मान भी ॿार न आहे, सब समझे थो सब। हाँ हाणे मूंखे पक थी वई चाची त अधी मीरा खे तो तंग करे परेशानियूं ॾेई हुनखे बीमार कयो आहे। मां ई ॿ घड़ियूं तोसां वेठी आहियां त मूंखे ई चरियो करे छॾियो अथई। मां वञां थी हाणे बि भितिन सां ॻाल्हाए। चरियो करे छॾियो अथई, हल हल हाणे पंहिंजे घर वञ। जान छॾियो हाणे असांजी, जॾहिं न करे त करे छा। अदा तोखां हिकिड़ी ॻाल्हि पुछां? चओ मुंहिंजी भेण, छा थी पुछण चाहे? अदा छा तूं मीरा खे वाकई विसारे छॾियो आहे? अदी मोहब्बत ऐं नफ़रत शायद इंसान जे अख्तियार में ई न आहे। मां मीरा जी इज़त कयां थो। मीरा मुंहिंजी दिलि में ईअं आहे जीअं जिस्म में साह। भला इंसान साह खणण विसारे सघंदो छा? सच तो चवीं अदा, मीरा भी तुंहिंजी चाहत में चरी थी वई आहे। हू ज़हनी मरीज़ थी वई आहे मुंहिंजा भाउ। तॾहिं त अदा हाशिम हुनखे शहर वठी वियो आहे इलाज जे लाइ। अदी छा मोहब्बत जो इलाज आहे? खबर न आहे भाउ। अदी मां त समझां थो त मौत ऐं मोहब्बत जो को भी इलाज न आहे। ये शयूं खुदा जे अख्तियार में आहे। इंसान खे घुर्जे त सब्र करे ऐं असांजे अख्तियार में सिर्फ सब्र आहे। मां चाहियां थी त तव्हां ॿिन्हिनि जी शादी थी वञे अदा। न भेण न, मीरा सरदार शाह ज़मान जी नूंहं आहे। मोहब्बत जी मंजिल शादी त न आहे न। पर अदा ॿिनि दिलनि जो मिलाप त सिर्फ शादी सां ई मुमकिन आहे। मुंहिंजी भेण दिलियूं दिलनि खां दूर रही भी मोहब्बत माणे सघनि थी। न अदा न, दूरी मोहब्बत जी दुश्मन आहे। मञा थो त विछोड़ो वढ ॾींदो आहे, पर दर्द जे दरिया में सिक जो तूफ़ान तॾहिं ईंदो आहे जॾहिं अखियूं अखियुनि में हुजनि ऐं छुअण जी इजाज़त न हुजे। तूं कुझु बि चओ अदा, कुझु बि चओ, पर मां तव्हां ॿिन्हिनि जी शादी ज़रूर कराईंदसि। हिकु न हिकु ॾींहुं
तू घर तर वारो जरूर थींदे, इहो तोसां मुंहिंजो ज़िद आहे। जरीना, मूं तोखे 1000 दफ़ा समझायो आहे, हे कड़क ऐं थुली मानी मां नथो खाई सघां। मूंखे नरम मानी पचाए ॾींदी कर। कंहिंखे नरम मानी खपे, कंहिंखे थुल्ली ऐं कड़क मानी खपे, कंहिंखे पराठा खपनि। हिकिड़ी ज़रीना करे त करे छा? मूंखे ॾंद न आहिनि जो मां इहे सुकल मानी खाई सघंदुसि। वञ, मुंहिंजे लाइ नरम मानी खणी आ। इहे हुकुम पंहिंजी धीअरनि ते हलाइजा। मां तुंहिंजी नौकरियाणी न आहियां। जेकॾहिं खाई न त इहा ई मानी अथई, न त हली पो। ज़रीना करे त करे छा? अचे बाबा, बुसरी ठाही आहे, उहा बि मखण में, ऐं भोरे बि आई आहियां कुटी करे। मां पंहिंजे बाबे खे पंहिंजे हथनि सां खाराईंदसि। मीरा, मुंहिंजी मीरा हुजे हा न, मूंखे बुसरियूं खाराया। मीरा पई शहर घुमे, मिकर करे वते थी मर्दन खे रुलाईंदी। ज़रीना करे त करे छा? ज़रीना कुछ भी न करे, सिर्फ एतिरो करे मुंहिंजे लाइ पाणी जो गिलास प्यालो खणी अचे। मिट्टी जो ठहियल आहे, जॾहिं तादी थी आहे तोसां पोइ बि मुंहिंजी जान नथो छॾे। ससुई, तुंहिंजी जान में मुंहिंजो साह पियल आहे ऐं मां एॾो चरियो न आहियां जो पंहिंजे साह खे छॾियां।
मुझी जान, मुझो रूह, मुझो प्यार सिर्फ ऐं सिर्फ जमाल आहे। जमाल ऐं ही बहादुर कंहिंजो बि न आहे। चेरी जीअं गुलाब खां को खुशबू नथो खसे सघे, चंड खां को चांड्रो की नथो खसे सघे, दरिया खां को मौज नथो खसे सघे, तीन बहादुर खां कोई भी माउ जो लाल ससुई नथो खसे सघे। मां तुझी जागीर न आया, तुझी बानी न आया। मां तू मुझी जागीर आई, मुझी जिंदगी आई, मुझी इज्जत आई ससुई। हाँ ससुई, हाँ तू मुझी इज्जत आई। खुदा सिर्फ तोखे मुझे लाइ ठाहियो आहे ससुई, सिर्फ मुझे लाइ। सब रस्ता खुलिया पिया अथई, हली वञ, निकिरी वञ, मुझी जिंदगीअ मां भी निकिरी वञ, पर पोइ भी फिरी सिरी खुदा तोखे मूं ॾांहीं मोकिलियो। छो त ससुई मूं तोसां सच्चो प्यार कयो आहे ऐं मूंखे पंहिंजे प्यार ते यकीन आहे। मां तोसां सच्चो प्यार कयो आहे। खुदा सिर्फ तोखे मुझे लाइ ठाहियो आहे, सिर्फ मुझे लाइ। सब रस्ता खुलिया पिया अथई, हली वञ, निकिरी वञ, मुंहिंजी ज़िंदगीअ मां बि निकिरी वञ, पर पोइ फिरी सिरी खुदा तोखे मूं ॾांहीं मोकिलियो। तुफंग बणजी ओड़े जे सीने मां आर पार थी रहा है। त पुछन था त बुधाए चाचा खुदा बख्श, अरे तुझे पुट में पढ़ो न हो तबो के मासूम न्याणी जी जिंदगी बर्बाद छो कई पर खुदा गवाह है ये मां बेखबर हुई, मुझे का खबर न हुई, चाचा इनमें तवज्जो कौन होना है, ये सब तो मुझे निभागा है। मुझे माफ कजा, मुझी धी मुझे माफ कजा। तुम्हारा जो इलाज हले पियो लाग कदो ठीक थी, पर धीअ तोखे खुदा जो वास्तो आहे, जमाल जी इज्जत रख जाए। चाचा मां इश्क निभाईंदस, मां जमाल सां निभाईंदस कीअं बि करे। चाचा मां बिड़क भी बाहर न कढंदस। शाबाश अथई मुंहिंजी धीअ, शाबाश थी। आया अछड़ो कबूतर केडी मल हुन कपर ते केडी मल हुन कपर तमाम वडो गाइणो आया। सिंध में मुखे तमाम घणो बुधंदा आहिनि। असां जा अॻे वॾा गाईंदा तीअं गेरा उॾामी वेंदा। मां उन्हनि जे बुनियाद मां आहियां। कलामड़ो ॿुधो बाबा, अॼु ॿियो ॾींहुं थियो आ, मुंहिंजो वात भॼियो पियो आ,
अॼु ॿियो ॾींहुं थियो मुंहिंजो वात पजो पियो अॼु ॿियो ॾींहुं थियो मुंहिंजो वात पजो पियो हाय अल्लाह हे मौक़ो मूंखे अरब थो लॻे गुलाबी जोड़े में पर अरबनि जो हिते छा वञे पोइ त जोहीअ में मरंदा न उते शिकार कंदा न पखी मारींदा न हिते त कुतो बि कोन मरंदसि अल्लाह जेकर हिन वटि नौकरी कयां त रुगो रियाल मिलनि रियाल हिन दरिया खाना मां त जान ई छुटी पवंदी गुलाबी जोड़े मां अॼु ॿियो ॾींहुं थियो मुंहिंजो वात पजो पियो अॼु ॿियो ॾींहुं थियो मुंहिंजो वात पजो पियो अल्लाह अछो कबूतर ई छा मूं सम्झो त असांजे ॻोठ में को अरब आयो आहे त कढांसि ॿ टे रियाल गुलाबी जोड़े में थैंक यू वेरी मच गुलाबी इन्हे मां बि नाहे नमस्ते इन्हे बुनियाद मां बि नाहे अस्सलाम वालेकुम चुप कर अरबन जी घोड़ी वालेकुम सलाम गुलाबी जोड़े में गुलाबी जोड़े में हाणे मां तोखे कलामड़ो ॿुधायां तमामु सुठो ॻाईंदो आहियां हा तूं कलाम ॿुधा मां कतरी नाकाइफ़ थी तोखे ठुमको थियणी ॾेखारियां गुलाबी जोड़े में अॼु ॿियो ॾींहुं थियो मुंहिंजो वात पजो पियो हेरो होशियारी कर सरदार शाह ज़मान मोहण वारो बच्चो ई न आहे ज़रूर विढ़ंदो छो जो सरदार शाह ज़मान शाहमीर जे रत जो प्यासो आहे मामा साईं कुल कोई न कर उन ॾींहुं इहो शाह ज़मान ओचितो अची हमलो करे वियो उन जे करे इहे वायूं बताल थी वयूं हाणे जेकॾहिं शाह ज़मान शमीर खान ते हथ खणंदो त उफट मरींदो मामा साईं समझई कोन समझई समझी वेंदी शामिर तूं अञा ॿार आहीं तुंहिंजो चाचो शाह ज़मान हिन हथियारनि सां छा पर बमनि सां बि कोन मरंदो तोखे यादि न आहे दरिया खान शाह ज़मान जी गाॾीअ खे बम सां ॿुॾारे छॾियो उतां बि शाह ज़मान बची वियो छो जो शाह ज़मान जा पीर ज़ोर अथई पर हाणे न पचंदो रे सर उहे ॾींहं सरदार शाह ज़मान खाइयो तॾहिं सरदार शाह ज़मान जो टकर सिर्फ़ दरिया खान सां हो ऐं हाणे रेस बंगुल खान सां आहे मामा साईं मञा थो त दुश्मन असां खां ताक़त में ॾाढो आहे पर असां बि घटि न आहियूं जेकॾहिं शाह ज़मान शाह मुराद जो पुटु आहे त शमीर खान बि उनजो पोटो आहे मामा साईं हाणे बम न हाणे मां उनखे सिधा लांचर हणंदोमांसि शमीर हाणे ठाहे ठुके विड़बो छो जो शाह ज़मान चुप करे कोन वेंदो इन्ही करे त मां शेरू खे चवां थो तूं कुझु मुड़सी कर वेसाण जे शाह ज़मान असांजे जू में पेर पातो त समझ न जाओ छो त मां जंहिंखे अखि ॾिसां हुनजी ज़िंदगी खसियां आरएस मंगुल खान मूं बि संगत खे पहिरे ते लॻाए छॾियो आहे तो जेके राति ॾींहुं पारो ॾींदा मामा साईं मां बि इन तरह जा तोपची घुराया आहिनि हाणे ॾिसूं था त इहो हाशिम ऐं दिलावर असांजी जोइ में कीअं था हलनि ठीकु आहे शमीर शेरू तूं शामिर दिल पर वञो जे संगत आई आहे त वञी हुनजी ख़िदमत कयो टंडन जी